मार दे बेटा धोक। चल। ए बाबा, घंटी घांटी कोन दिखाड़े सी, साड़े से। चलो। आराम तै चालिए सविता, कदे गिर जा। दाऊ तार ले इसने, आपे आप चालण लाग रहा से। धोखा पूजी भी होगी और सारे काम होगे। ओहो हो, चलो। आराम तै निकल लियो। आए माँ। हाँ। इब नू तो बता दे, सारी धोक पूज पूरी होगी हो? ये सारी धोक पूज पूरी होगी बेबे। ठीक से। पड़ूंगी मैं तो। तावले तावले चालो, घर में लुगाई बाट देखती होंगी। थारा भी बेरा कोनी। आराम तै बैठिए सविता। इब छोड़ दे इसने, गाड़ी चला ले, घर ने भी चलना से। कोना छुटवांदी, घर ने जाके पकड़ लिए, मने बेरा कोन छोड़ा तू। ए बस, तो ताड़े पढ़ाण लागी बस इसने। के करूं मैं, मानता तो कोनी। हाय जीजी, सारा देश घाल घाल गया जालिया मुंह दिखाई, तै पाछे लटकदी रह रही से। ए बेबे, मैं न्यू जाणी शांति तै देख के आइए फुर्सत में। शांति रह भी रही से किते, शांति ने मरी ना 20 साल हो गए। ए भीतर में से शांति तो, देखा है बहू, ले बेटी। ये देख के सुथरी बहू ले आई। कितने घाले से बता तो दे, उल्टे घालने भी समन है। एक के मन बात। ए ताई, टोक ना लाओ मेरी बहू का। अरे, तू उरे बैठ्यो के करे से, बहू का चपक्यो बैठ्यो से? रुखाल कर रहा मेरी बहू की मैं। ए ताई, जब का लेके आ रहा ना, इस तो दूर तो दूर ही ना होता। बहू उनके चिड़ा चुगो से रुखाल दे। चिड़ा चुग जा, तम लाण ला रे टोक इसका, नुए बैठा हूँ मैं। ठीक से बेबे, कोई बात ना, टेम में या रह रही से। इब तो आ गया घर ने, कितने ए जीजी, ते और घाल दे बेबे, मुंह दिखाई। आ जाए, चलांगा फिर, मारो से। बेटी, देखदी रहिए, के के घाल के जा से, फिर अपने उल्टे घालने से। नू के तो जाओ, चा पानी तो पी जाइयो। फिर तो बड़ा होगी जी बेटा। काम सुता रखना है आज तो। ए, अच्छा, ठीक से बेबे फिर। ए, पी जा ताई, मान जा, क्यों बाजो बाजो हो रही है? सुथरो को लगे, वो उधर बैठे। हाँ, मैं सुथरा कोनी। ए, सुथरो उधर बैठो जमाए। फिर ताई, नू कहते। उधर बैठो को लगे सुथरो सारा न्यू। ए, अच्छा जी, ठीक से बेबे। अच्छा, इसका का फिक्का पड़ू हूँ मैं। बाहर भगा दे। हाँ, तेरे बिना बेरा नहीं के लग रहा है। अरे ठीक करा, डट जा एक मिनट। ये ठीक करे से। मैं नु कहूँ, एक कट्टा ना वो लाल मिर्चा का ला के धर दे, रोज फूक देंगे इसके ऊपर को। लाल मिर्च की जरूरत कोनी, इतनी ले रखी से रुई, रोज तेल में डबोऊंगी और बत्ती चासूंगी, हाँ। सारी निजर झाड़ दूंगी। ये भी वो एक काम रह गया ना। हाँ, चल बेटी। सही, उठ ले। क्या हुआ? हाँ। ये बेटी, हड़गड़ कर। बाबू तो ना दुख दे से। यार दोस्त बुलावा बाहर ने। मैं ले जाऊं। भी थोड़ी देर आराम करने मैं अपना आप ले जाऊंगा, तुम रहने दो। अरे ले जा भाई, ले जा। सही तो से। सुना है? क्या होगा? हाँ। इतनी जल्दी कुकर सोगी? थमने जल्दी लागता होगा, टाइम देखियो एक बार, 10 बज रहे हैं और 9 बजे तो मैं सो जाया करूँ। इतनी जल्दी कौन सोया कर पागल? 9 बजे तो म्हारे घर के रोटी खाओ है सारे। गामा की याए तो दिक्कत है, क्यों काम धंधा तो कुछ होता नहीं, वारी थी बैठे रहे हैं, बात मारे जावे, बाकी 10 बजे तो खाना कदे भी नहीं खाना चाहिए। काम तो बहुत होना रहा है, ज्यादा लेट हो जाए हैं और तन्ने डाला गिरना पड़ा है बे। मन्ने डाला ना गेरना पड़े, आदत थम गेर लो जल्दी खाना खाण की। मैं तो 7 बजे खाना खा लिया करूँ और 9 बजे तो मेरा लास्ट है, मैं सो जाया करूँ। और आज तो मैं फिर भी लेट होगी। और देखो, प्लीज मन्ने डिस्टर्ब ना करियो, क्योंकि 5 बजे तो मन्ने सुबह उठना पड़ेगा। किसी बात करे है यार, आराम तै उठ लिए सुबह रे, सारे घर के उठे जब उठ जाइए, पर नू है, सोया जल्दी ना कर। ना ना, मेरे बस की कोन्या वारी थी सोना। मैं म्हारे घर 5 बज के अगर किसी दिन 10 मिनट पे भी उठी ना, तो भी मेरा सारा दिन नू पछतावा रहा करता, अक आज तो मैंने बहुत बड़ी गलती कर दी। ठीक है, बाकी थमने आदत होगी वारी सोण की, थमने जब नींद आओ ना, जब सो जियो, मैं सोऊंगी। यार, किसा कानून है तेरा यो? पढ़ी लिखी तो इतनी बताओ है, इन्हें सुहाग रात का कोन बेरा के। चलो कोई ना, सो जाने दे आज तो, हायर भी होगी। आगे तो मैं बखत तै कोशिश करया करूँगा। ये मैं क्या करूँ, सोना ही पड़ेगा मन्ने भी। ले भाई, आज फ्री होए हाँ। कर दिया हिसाब सारा का? कर दिया, कै दिन होए लग गया ना। मैं तन्नू कहूँ, इब 2-3 दिन मैं सोऊंगा वार ती, और मन्ने जगाइए ना। के बात है? थक तो मैं भी रही हूँ, नू मैं सोऊंगा वार ती। ये के और मेरे जितनी थक रही के तू? तन्ने नू बेरा कितना काम करा है? तन्ने बाहर बाहर के काम करे, भीतर के काम सारे मन्ने करे सै। हाँ, माँ कोनी संभाल रही थी काम ने। ये लड़ाई ना करे, पहला ही दिमाग खराब हो रहा है। मैं लड़ाई करूँ हूँ, हैं? ठीक सै, दाऊ ने मट गया ना, क्यों रोन लग रहा है मैं? घणी स्याणी ना बना कर 24 घंटे। क्या मैं स्याणी बन गई मैं? मैंने के कह दिया थारे ते? मन्ने तो नुए कहा है, हिसाब हो गया हो तो पूरा, सो जा, जितना तेरे पास होया जा, मैं क्यों कहूंगी तने? तेरे ते बताऊंगा कि एक एक रुपया कड़े लग गया, कड़े नहीं, कड़े दे गया हूँ मैं। ना, मन्ने पूछना भी कोनी यार, ना मन्ने कौन सा रुपये देने हैं, रुपये लागे थारे, लागे थारी जेब तै गए होंगे। बस तो फिर घणा चौधर में पा ना दिया कर। सारी हाण आडी बात करनी, बता मन्ने कौन सी चौधर पा पां टेक लिया, हिसाब बाबू ते दे दे जाके ने। और के तेरे भरोसे बाबू तो बात भी ना कर गया, इब ती उड़े ने बैठे थे सारे हम। आराम तै बोल ले, वा नई नई आई है, के सोचेगी अपने बारे में, कि इनका नुए जूत बजा जावे सै, हैं क्यों? हाँ, जूत बजा रहे हैं, ये बोलण की भी टाल कर देंगे फिर घर में। फिर आराम तै भी बोलना होया करे, तेरे की तरियां कोन टाट टाट कपड़े सारी हाण। ठीक सै भागवान, कर लेण दे आराम, दिखा को बार। मन्ने किते खेत में कोन भेजना तू, आराम में करेगा इब, ब्याह तो हो लिया। सारी बातां छोड़, काम की बात बताऊं हूँ, वे सुन ले इब कान खोल के। बता दे, के बताओगा, मैं तो तेरी ही सुनू हूँ। थोड़ी कहूँ और घणी समझिए, मन्ने ज्यादा बोलना भी ना पड़े, कम शब्दां में अपनी बात पूरी करूंगा। ठीक सै जी, ले, सारा कान कान कर लिए, बता। देख, वा तेरे तै छोटी है अर नई नई इस घर में आई है। ओहो, मैं तो बालक सूं, मन्ने तो बेरा ही कोनी, वा मेरे तै छोटी सै, है ना? तू ही ज्ञान देगा मन्ने, आगे भी दे ले। बालक कोनी, बेरा के है यार, वा मान ले तेरे तै तो छोटी है, इब आई इस घर में, तू थोड़ी पुरानी होगी, कदे तू दोष जमाओ, मैं बड्डी हूँ, सारा काम उस कन करवाऊँ, तो मेहरबानी करके ऐसा काम ना करिए। और कुछ कहना? और किमे कोनी कहना, तू समझदार है। जब समझदार हूँ तो फिर क्यों ज्ञान बांटण लाग रहा है? तो मेरे धोरै बहुत ज्ञान सै, मन्ने भी बेरा वा क्यूकर राखणी है, क्यूकर ना राखणी है। शहर में तै आई है, पढ़ी लिखी है, उसने गोबर का ज्ञान कोनी, तो मैं उस पर गोबर का काम करवाऊं भी नहीं जी। हाँ। हाँ। यही बात कहना चाहूंगा। हाँ तो जी, मेरे में इतने संस्कार दे रखे हैं मेरी माँ ने। अरे माँ ने तो दे रखे हैं, मेरा भी तो बताने का फर्ज होगा। कदे उसने ले जाके प्लाट में, हाँ, मैं सानी गेरूं हूँ और तू गोबर के चोथ घाल ले, तो ऐसा कष्ट रहने दिए। आज ऐसा लागे है, मतलब मेरी सासू जीवे है, बेरा नी आत्मा क्यूकर बड़ रही है उसकी। के बेरा वाए बोल दियो तो और। नीचे बैठी सै वा। दातरे खसकावे, सारी हाण आडी बात करेगा, जितनी भी करेगा। मेरे लिए तो तुम सारी आडी लग गए। एक काम कर, उसने ना कहूंगी गोबर, फिर गेली चल लिया कर सवेरे उठ के ना, और गिरवा के आया कर, तने बेरा है, तीन हेल हो सै। तो मैं तो इतना कर सकूं हूँ, गोबर घाल्या पाछे तेरे गेल गेल चाल सकूं हूँ। हाँ, इतना कर ले, इतना भी भतेरा। अर सुन, तड़के तै ना थोड़ा टेम तै उठ लिया करिए। पागल हो रहा है के? तने बेरा है, 2-3 महीने हो गए रैली लिकड़ रही सै। तेरी एकली की रैली कोन लिकड़ रही, म्हारे तै बूझ के देख। थम तो घर घर का काम करो, अर हम घर का भी, बाजार का भी, अर ऊपर तै और जो टेंशन हो ना आदमी ना, पैसा धेले की सौ ढाल के, उनका तने बेरा ए कोनी। तो मैं टेंशन क्यों लेऊंगी? इब तो मेरे सासू ससुरे भी जीवे हैं, हर रहा लोग भी जीण लाग रहा सै, तो थामे टेंशन ले लो, अच्छे लागोगे। एक बात तो है स्याणी, ब्याह ब्याह में भी है ना, तेरा रंग कती सांवला हो गया। फिर के हो गया? वो के था, इस तै साफ जाहिर हो है, तन्ने ब्याह में काम करे है। मिनट, इब तू नू चाहवे है कि मेरे भाई की इतनी सुथरी बहू आ गई, मैं भी दूसरी लेके आऊं, तो ये सपने लेने छोड़ दे, दूसरी ना आवे तेरे इब। मेरे खातर तो तू एक बहुत सै, मन्ने किसे ये बार बार में हाथ ना जोड़या कर, मन्ने बहुत भूंडा लागे है तू। तू ना देवी बरगी यार, जिब जोड़ूं हाथ। अरे हाथ जोड़ा जब मेरे तो दीवा भी लगा दिया कर सुबेरे उठ के ना, मैं आराम तै नू बैठी रहूंगी। हाँ। और काम भी कर लिया कर। आरती भी तार दिया करूंगा। हाँ, तो जब देवी है तो आरती उतारनी पड़ेगी। उतार दूंगा। किसी दूसरे की तो तारूं कोनी, मेरी बहू की तारूं। कोनी रहा, इब सुनदा कोनी। तेरे गेल तो ना, चाहे सारी रात नू ये बात करवा ले, कत्ते भी कोन थकां। तड़के ना सो जा, मन्ने और भी काम सै, उसने संभाला मैं वो सविता ने। एक काम कर दिए, सविता ने तो संभाला, दो गिलास दूध तत्ता कर लाइए। ठीक सै। पी लूंगा रात ने। रोटी खा ली रे? रोटी तो खाया, नीचे माँ ने घाल के दे दी थी। देख ले, हूँ तन्नू कहते प्यार करूँ, रोटी एक गिलास तो यार, भूख लाग रही थी, तेरी बाट ए देखी जाऊं के? 9 बज रहे हैं, अरे इब लग कोई से की आँख नहीं खुल रही। बाबू, बाबू, माँ, माँ। के हो गया? के सोण दे करके। उठ ले एक बार, टाइम तो देख, 9 बज रहे हैं। माँ। जीजी, जीजी। उठ लो ना। सो जा ना, पर मैं ही बता कोनी बनाऊंगी। नू क्यूकर सो जाऊं? एक बार टाइम देखियो, के हो रहा है। 9 बजे हैं, सो जा ना, सारे सोण लाग रहे, 11 बजे उठोगे। तो 9 का टाइम के थोड़ा हो रहा है? जेठ जी, देख ले, जो कोई सा की भी आँख खुलती हो तो। ये नू ना माने, मन्ने कुछ करना पड़ेगा। के हो रहा सै? क्यां तै पटपट लगा रही सै? सुन क्या बस है? ये पागल हो रही है के तू? खुल गई थारी सबकी बाख। एक के एक धोरे जाके एक के एक इंसान ने ठा के आई हूँ, जब भी आँख ना खुली। कुंभकर्ण की औलाद होगे तुम सारे। किसी बात करण लाग रही है बेटी? इस घर में तौर तरीके ये हैं, वारी तो सो और वारी उठो, कोई 1 बजे, कोई 2 बजे, कोई 2:45 बजे, न्यू उठ्या करे। तो ईब ये तौर तरीके बदलने पड़ेंगे थमने। हैं? पागल हो रही है के? क्यों तौर तरीके बदलेंगे? अपने तो ऐसा काम भी कोनी है। ये कोई तौर तरीके ना होते घर के कि 10-10 बजे सो और सवेरे 9-9 बजे उठो। नू घर में बरकत होया करे के? इसी हेडमास्टर बनना रहने दे, अपना आप उठ लेंगे, उठना होगा जब इनने। तू तो रहने दे, ठीक है। अर माँ, तू तो सासू है, तन्ने तो बल्कि म्हारे तै समझाना चाहिए अक बेटा टाइम तै उठ्या करो। बेटी बात सुन, तेरी दाद सै ना 2:45 बजे उठ्या करती, मैं तो नू हल्ले 2-2:30 बजे तुक्का लगाए दूं उठण का। के बात होगी? अमित, तेरी भाभी तो आज तै पहले इतनी कदे ना बोली। और के, बेरा कोनी इसके के बढ़ रहा भाई है। देख। कोई ना, या भी समझ जाएगी। नहीं, नहीं सै बाबू, छोड़ो ना था मैं। तेरे ससुरे की तो आँख कोनी खुलती, इसकी नींद पूरी कोनी हुई। देख, देखिए इसकी आँख है। नींद पूरी रात ने टाइम तै सोया करो, जब होवेगी। सो जा स्याणा, सो जा। हाँ, बेटी ठीक कह सै, ना बखत ठा कर। हाँ, क्यों सो जा? तो सोवेगा, बूढ़ा आदमी है यो, आँख खराब हो जाएंगी फिर इसकी। रात ने के थम लूडो खेलो थे? टाइम तै सोया करो, तो टाइम तै आँख खुलेगी। किसी बात करण लाग रही है बेटी? यो मेरे कानी पटर पटर करे था और मैं इस कानी पटर पटर करूँ थी। थम चाहे सारी रात कुछ करते हो, मन्ने आगे तो सुबेरे 5 बजे उठे पाणे चाहिए सारे, हाँ? ना तो फिर रोज सुबेरे नुए थाली बाजेगी। किसी बात करण लाग रही है बेटी, पड़ोसी के सोचेंगे? इनका रोजे छोरे हो, रोजे थाली फूटे हैं के? अच्छा, 2-2, 3-3 बजे उठो जब पड़ोसी कुछ ना सोचते। जिब तो शांत माहौल हो जाए बेटी। देख उबासी आओ, देख तेरे ससुरे ने, खिन्नू मान मुंह ना पड़े। सवा दे। सो जा। ठीक सै बेटी, सब बखत तै उठांगे। सो जा तू, सो जा। सो जा। पड़ेंगे ना बाबू ना तो। किसे ने ना सोणा। अम्बे, ए बेटी, तेरा ससुरा काची नींदे उठ रहा, सो जाण दे। हाँ, यो तो बालक है ना, इसका पालना और घाल दो, झूले जागा और सोए जागा। बेटा, क्यों रामायण बना के धर दी तड़के पहले ही? बेबे, म्हारे पे ना ओटे जावे तेरे कानून, चाहे तो तेरा लोग ओटेगा और चाहे तेरी सासू ओटेगी, चाहे तेरा सुसरा ओटेगा। म्हामने ना उठाया करे इतनी बखते। कोई बात कोनी, जै आध घंटे में सारे नहा धो के तैयार नहीं होए ना, तो किसे ने रोटी नहीं मिलेंगी और रसोई का लगा दूंगी ताला। ये मेरे हिसाब से रहना पड़ेगा। मन्ने खड़ा सुनने लग रहा सै, टिका ले इसने, ठीक सै। क्यों टिका ले? मैं कौन सी गलत बात कहूँ हूँ? और मन्ने पसंद कोनी यो सब, अगर मैं 10-10 बजे ती सोवे। पर 5 बजे उठ के इन्हें के रेस मराण ले जाएगी, के करवाओगी इन पे? तू भी अपनी आदत सुधार ले, 5 बजे उठ लिया कर, आगे तो मन्ने कहने की जरूरत ना पड़े। स्याणा, तावली सी मैं नहा आऊँ, फिर तेरा पानी ताता कर दूंगी। हाँ, हाँ, जा। के कर दिया? जा, नहा ले जाके, इतने मैं चाय चढ़ा लूँ सबकी। आंदे लागी कानून झाड़न। पहले इस घर में सुख शांति थी, ये महाभारत का युद्ध छिड़ रहा है। बेरा कोन कद रांद कटेगी, बेरा नी के देख के ल्याए हैं। भर लिया के पानी? आग लगा ले इसा पानी के, कोन भर दी मैं? और आगे तो मेरे तै कह भी ना दिए। के हो गया? क्यां तै जीण आ रही तड़के तड़के? एक तो नींद पूरी कोनी हो रही है और ऊपर तो नू कह जीण ना आवे मेरे। तो फिर मेरे तै भी ठाडू क्यां तै बोलण लाग रही, नींद पूरी ना हो रही तो? तो किससे बोलूं? मैं तो नू सोचू थी पढ़ी लिखी बहू आई है शहर तै, किमे ना किमे आराम करेगी। हाँ, करेगी आराम। खून पी राख्या है, छाती में राध गेर दी, दो दिन में देख स्याणा, मन्ने नी बेरा तेरा छाती में राध पड़ी के क्यां में पड़ी है। मन्ने इस तै न्यारी कर दे, मैं तो अपनी दो रोटी पाऊंगी और सुख तै चैन की नींद सोऊंगी। जा, किलकी मार के ना बोल रहा, और भी आदमी तो बढ़िया हो ना सुनेगा, जब न्यारे करेंगे, जै न्यूए है ना, लाग्या रहे चुचू मुचू करने, किमे ना सुना उन्ने। अरे मैं न्यू सोचूं को दिन साझ में लिकड़े जावां रे, पर या इसी बन्नो आई है, या कट्ठे ना रहण मेरा बस की बात ना साझ में रहना, या तो न्यू रोज की रोज उठाए देगी। सुनी कोनी, सुबेरे 5 बजे उठियो, 5 बजे तो उठा पाछे मैं चढ़िया में जा ही पाऊंगी, अपना बस का ना है। अरे माँ बाबू आगे तू कदे कोनी बोली, तड़के पहली थोड़ी घणी भी शर्म कोनी, उड़े मैं खड़ा, उड़े माँ बाबू। तेरा तो न्यू हो रही थी, शहर की है, पढ़ी लिखी सै, गोबर का ज्ञान ना दिए उसने, इसा इसा ज्ञान यू मन्ने दे दिया के उसने? तो स्याणी मन्ने ज्ञान ले लाई आई सै, मन्ने किमे ना कहवे। अरे तो मन्ने के न्यू बेरा था इसी सै, इसके लक्षण इसे सै। मैं तने एक बात कहूँ हूँ, घर क्यां तै जा तो न्यारा होण की बात कर दे, अर ना मैं झोला ठा के नहीं गई घर ने। थामे जाइए अपना कुणबा ने। बेरा है, थोड़े घणे दिन जै सहन शक्ति करी जा ना तो कर ले, लिकड़ जा। अपने बस की बात ना सै सहन शक्ति करनी। मन्ने भी बेरा सै जिसी भली सै उसी तो, इसके माँ बाप ने शिक्षा कोनी दी, ना संस्कार दिए ढंग के। माँ बाप गलत संस्कार ना देते, के हो गया औलाद इसी लिकड़ जा तो? हाँ, जब माँ बाप ढंग तै कहो, इब तू देख ले ना, तेरी माँ का अर तेरी भाभी का फोन आओ, सौ बार समझा, न्यू करिए, काम करिए, सासू ससुरा स्यामी ना बोलिए, लेकिन यार इसका तो कोई इस ढाल की वाए कोनी। मन्ने उसके बारे में रामायण ना सुनावे, मरे तो उसकी शकल दिखगी ना, इब चा भी नसीब ना होवेगी। हाँ, चा तै याद आया, अरे मन्ने इब लगती चा ना पी ली। हाँ, देख्या जाए तो चा की बाट है, इतना या इस घर में रहगी ना, चा चा के रोटी के टुक्के खा लिए तू याड़े। कसूता काम हो गया तो भाई, ना मरया जा अर ना जिया जा। देख, चाहे तो अमित ओटा उसकी, चाहे माँ बाबू ओटा है, मेरे ते ना कह दिया गया, मेरे पे 5 बजे, 5 बजे के 11 बजे कोनी उठा जांदा, इब ती भी आग लड़का है, इसा भूंडा सूरज का चौंधा लागा है अड़े। मैं मेरे भाई धोरे फोन करण हो रही सूं। ओ रहण दे, उनने खामखा टेंशन ना करवा है। और मेरा टेंशन हो रही वो रे, उसका किम्मे कोनी। हाँ, तेरा एकली का हो रही है, मेरे तो टेंशन सा है कोनी। काल क्या है, पटर पटर बोलण लाग रही है। देखण गए थे ना, गाड़ी भर के गई थी थारी, के देख्या है, यही वो पाई के थमने? तो उस टाइम तो इतनी बोली है कोनी, उस टाइम तो इस तरह खड़ी थी, जण तो इसका सांप लड़ रहा है। मैं नू रोऊं थी, मन्ने गेली ले चलो, मैं देख आऊंगी। जब मैं गेली चलो ना, कत्ती कोनी लेके आऊं इसने। उस टाइम भी कोनी चालण दी अमित ने म्हारी, बोला भाभी के करेगी, चालगी। मन्ने के बेरा नू नाटा है इसने, तो इसके लक्षण बेरा होगा, इसी की भली थी या। ठीक सै, मैं चाल जाऊं बड़ा कने, और माँ बाबू तै बात कर लिए। माँ बाबू तै बात कोनी हो रही है। क्यों हो रही है? या आपकी दो रोटी न्यारी बना लिया करेगी, अपनी न्यारी बना लिया कर, पंडा छुटेगा कलेश ते एक ओड़। हाँ, एक रसोई में मेरे बना, एक चूल्हे पर रोटी बना। अरे तो ऊपर धर ले चूल्हा, और के करूं? हाँ, तो वो न्यारे होकर धरा जागा, और जब तेरे बस की ना है ना, तो मैं अपने ढोबरे न्यारे टेक लूंगी, मेरे तै कह दे, मैं हो लूंगी अच्छी भूंडी। ठीक सै स्याणी, कलेश मन्ने भी कोनी सुहाओ, काढ ले वे संदूक, मत कासण अपना। हाँ, पर क्या बात है? बंटवारा करवा ले। वो जो वो धरे रसोई में, उनका के काम आओगा? उसने अपने न्यारे ढोबरे काढ लिए के? मैं नू कहूँ, पंडा छुटवा ले इसतै, ना इस तरह तन्ने भीतर गिरवा देगी थाने में किते। हाँ, जब न्यारी होंगी ना, तो सबकी मैं आधा आधा बंटवाऊंगी, नू तो न्यारी मैं भी कोनी हूँ। इसी आधा आधा बंटवाओगी, थाने में पड़ी पां मारेगी तू और गेल गेल इसका। आजा, देख सही हो गया नू तो, मंदिर में भी जाण लागे, सवेरे नहा धो भी लिया। हाँ, और ना तो के था, 11 बजे तो सुत्ते उठ्या करते, और फिर ना तो नींद खुलती, सारा दिन पड़े रहते न्यूए, मारी जांदे उबासी। अर इब के है, भैंस भी सही दूध दे सै, और मैं तो न्यू कहूँ, सारे काम ठीक हो गए बाबा की दया तै, और सारे काम न्यू होने चाहिए। अरे वो तो होने तो सही चाहिए, राम का नाम सवेरे सवेरे ले लिया, ना तो डांगरा भर का काम हो रहा था। या बात तो थम सही कहण लाग रहे हो, जमा भी बरकत कोनी थी। अरे एक दूसरे ने चाबड़म चाबड़ा रहा करते। मैं तो न्यू कहूँ, आप ही पहली मान लिया ना, तो ये गरीबी आले दिन ना देखते। अरे देख, घर का दूध, घर की दही है, और घर के सारे काम हो रहे सैं, है ना? इसका देख लेना, अशोक मास्टर का। के? उसकी बहू बखत तै उठा है और सारा बारणा के बुहारी काढ दिए, सारे काम दाबा दब गया है। और बारणा के बुहारी लिकड़ के माता लक्ष्मी का वास होगा। हाँ, और बारणा का अड़ंगा पड़्या रहा, किसे देवते आओगे घर में, नू बता दे। या तो बात सही सै। फिर मैं यही तो कहूँ थमने, अक आप ने पहली कोनी मानी ना, जब मान लेते तो सारे काम ठीक होंदे, है ना? तो को बतानिया तो कौन था? फिर ये भी मान ले, छोटी बहू सही तो आई सै। अरे, बडणी भी बेदळ थी जमाई। क्यों? बडणी आप ढेलड़ थी, अपणे बरगी होगी थी। अरे, या छोटणी भी जा अपणे बरगी हो जांदी, तो क्यूकर काम पड़दा? अरे, देखिए। सारा मल कस भरया था अपना। हाँ, ना या बात तो खरबूजन ठीक देखा, खरबूजा रंग बदल्या करे। हाँ। अपने पड़ोसी तो बखत तै उठा थे। हाँ। कम से कम 4:30 बजे डांगरा नी घेर दे सब वो। हैं? सही कह सै। आप ही उठां हां, इतना तो घास की भरोटी ले आवां सां। काम में तो बरकत होएगी। उठां 10 बजे, कुआं घास होगा। हैं? चित्रू क्या कहते, नई गाड़ी ले आई। अपने भी गाड़ी आओगी। शीशा ही फोड़ दिया इन्होंने। कोई ना, पड़न दे, सुत चाल। हैं? ते घोड़ी आओ सै, गाँव चाल। और मैं तन्ने ले जा, बतेरी गाल सै यारी। और वो देखा ना, इतनी पीण लग गया छोरा, के करां? बेरा ना क्यूकर काम चाल लगा। देख, चेजी भी लग गई अपने तो। होगा बेरा ना कद पूरा। आ जाई बे। हो जाएगा ये तो। लाग रही सैं काम आले तो, चाय पानी दे देंगे बना के, है ना? और ठीक सै। देखी, घूम के आए सां, इसा लागे कि रेस मार के आए सां। फिर देही सी खुली सै ना? देही सी खुल गई ना। अरे डकार पर डकार आई सै। ना थोड़ा 10 बजा था, सब क्या है? ओहो। हैं? मैं तो न्यू कहूं सूं, जी सा सा आ गया जमाए। और फुर्ती सी भी तो रहे शरीर में। रोज नहीं चल जाके। तो चलांगे मंदिर में, तो रोज माथा टेक के आवांगे, भोले ने मना के आवांगे। और क्या, फिर, और या तो सही। सारे हट गए। हाँ। लिया उठा के। चलो। और क्या? ले आऊं सूं मैं। और यो तिलक लगा दी सारे का माथा का, अच्छा हो है। अच्छी बात, ठीक सै। ठीक सै। करिए। हैं? वो तो कोन ल्याए आप, फूल तो कोन ल्याए। देखिए, मैं तो नुका की न्यू आगी। तो चढ़ा दी, सही की बात कोन्या। चल ठीक सै फिर, है? ठीक सै, लिया खाट। सविता ए, ए बेटी, चाय बना ले। देख, आदमी का काम होया करे सवेरे बखत ते टाइम ते उठ के अपने काम धंधे पे जाना, ठीक है? और लुगाई का काम होया करे घर ने संभालना। इब जे न्यू लुगाइयां की ढाल तू भी 10-10 बजे तक सोवेगा तो के घर चलेगा? तो यार, मैं क्या करूँ, सारे आदत हो रही थी इस टाइम उठने की। तो आदत हो रही थी ना, तो इब अपनी आदत सुधार ले, ठीक है? सुधार तो लिया। ज्यूकर मैं कहूँ ना, नू रह लिया कर। देख, मन्ने पसंद कोनी। मन्ने तेरे ते पहले दिन बताई थी ना, मैं मेरे घर में 9 बजे सोया करती और 5 बजे तो मैं उठ लिया करती, तो तू भी 5 बजे उठण की आदत डाल ले। तो कितनी कोशिश करूँ मैं, करूँ हूँ ना, पड़्या तो कोनी रहंदा। ठीक है। अरे ना, काम कुम देख ले किते, ठीक है? डांगरां की रुखाली करे तो काम कोन चाले। ना, जाके आऊँ, अम्मा से करी थी मन्ने बात। बुलाओ था उनको, था आज भी देख जी काम किसा के है, तो किते बात बन गई ना तो सही हो जाएगा। मैं ड्यूटी पे जाऊंगा और तू और घर का काम करिए। देख काण में के है, देख काण ने के तने कोई मोदी की कुर्सी पे बिठाओगा? अपने काम कोई छोटा बड़ा ना होता, ठीक है? काम तो काम होवे, आदमी की मेहनत की कमाई के ना 10 रुपए भी अच्छे लाग्या रे लुगाई ने। तो टेंशन ना ले, जिसा भी काम देंगे ना, उसा ही कर लूंगा मैं, ठीक सै? ठीक है। अरे देख, माँ बाबू भी बखत तो उठे हैं, आप भी बखत तो उठे हैं, पर मेरे एक बात का दुख हो गया। के? जीजी के क्यों ना समझ में आई मेरी बात, वा तो एक मिनट में न्यारी होने की बात कर दी ना तो। और फिर मेरे या बात तो फील हो रही है, के कहूँगे गाम के, अक बहू ना आई ना, एक दिन होया था और बड्डी न्यारी होके बैठ गई। यार उनकी सोच थी, हो गए न्यारे, पर आप इन्हें अपना तरीका तो रहना पड़ेगा अभी। ठीक है, कोई बात कोनी। उनने ज्यूकर अच्छा लाग्या, उनने नू कर लिया, और मन्ने ज्यूकर अच्छा लाग्या, मन्ने नू कर लिया। अच्छा, ठीक सै तो, पर ठीक लाग्या ना, तेरे गैल खड़े हैं हम, तेरा जी करे ना, नू बताया कर, नू ए करांगे। अच्छा, नू बताओ, के खाओगे थम? मैं वो ही बनाऊंगी थारे खातर। जो तू बनाओगी, मैं तो वो ही खा लूंगा। कोई फरमाइश कोनी मेरी। ठीक है, मैं थारे ते खाना बना ल्याऊं, फिर थम चले जियो अपने। वो मार जा रही थी। आ ली मार तो, बाहर बैठी है। ठीक है। घर आ जा, एक पैग और मार लूं। नींद आओगी। डायलॉग दे गेली। हाँ, आज। हाँ, आड़े बड़ रही के? किसकी बाट देखा आड़े, तेरा यार आओ? हैं? बोला क्यों कोनी? यार का तो बेरा कोनी, लेकिन तू यू मूत क्यों पी आया आज फिर? तेरे ते नाटी थी ना मैं, कौन सुहान हुआ के तेरा? दो रोटी रह रही है टाइम पर खाण ने, कम से कम वो तो ढंग ते खाण दे। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने। किम्मे तो शर्म कर ले, तेरे तो शर्म रहे कोन रही, कम से कम मेरे तो छोड़ दे। या चैन कित ते ले आई? ले चैन मन। पागल हो रहा है के? तेरे ते दे दे चैन। जबान लड़ाओगी? घणी बोलण लागी किम्मे? यार, ऐसे हम ही बोल। ले चाहण दे, काढ गी। सब किमे तो बेच खाया, इब टूमां पे भी आ गया के तू? उस झोटी नै और बेचूंगा, ना दे। हाँ, बेचेगा। इब्बे जाऊंगा घर नै, ये बुलाया, वो पड्डा आला फोन करूंगा उसको। पागल हो रहा है, झोटी नै बेचेगा? घर तै लेके आ रही हूँ, न्यू बेच देगा तू उसनै? घर तै के दिया तेरे बाप नै? के कोनी दे रखा तेरा, सब सारा ढूंढ भरा था, सारा सब किमे बेच बेच के खा गया। या देख, कड़ै लुकोण लाग रहा सै, अर भी न्यू कहे कि झोटी नै बेचूंगा। इसनै ना छेड़। बेरा मैं इसकी मारी जिंदा हूँ ना, इब नै मर जाऊँ रे। तो मरे जा, अच्छा रहेगा, कम से कम पैंडा तो छूट जाएगा मेरा। मैं न्यू कहूँ, इब्बे मर जाई, फालतू बोलण लाग रही। मरण में कसर भी के रह रही है, जिंदा लाश घूमण लाग रही हूँ। आइए घर नै तू आज, इब्बे बताऊंगा तन्नै। और किमे बस का भी रह है के तेरे? आऊंगा भाई, तड़कै आऊंगा, कोन्या आज तो टेम, ये तो दिन छिप लिया। हाँ, फिर अंधेरा हो जा भाई, थारी गली में कुत्ते कात्ते भी घणे हैं इसमें। हाँ, ठीक सै भाई। कौन था? अरे वो था, विजेंद्र था यो। के करण बुलावै है वो? काल का फोन करण लाग रहा है। किमे सौ काम हो गया भाई, बताया तो कोनी किमे। जा आ फिर बाबू, के बेरा इमरजेंसी हो। ये अंधेरा हो जाएगा। हैं? चल, ठीक है। आड़े घर सै, काली कोसी घर सै इसका। कोई बात ना बाबू, एक तो बात है, अपणे घर में बहुत घणे सुधार हो गए है ना? हाँ भाई, बढ़िया, बस देख, सुधार तो होया है। फिर बाबू, शुरू शुरू में आई ना, जब तो दुश्मन बरगी देख्या करदी। सुबह बखत जगा दिए, सांझ नै बखत सुआ दिए, ये कर दिया, वो कर दिया, कानून चलाणी इतनी भूंडी लाग्या करदी, मेरा तो छो उठ्या करदा, यो ब्याह क्यों करवा दिया मेरा? भाई, सच्चाई हमेशा कड़वी होया करे, और कोई सच्चाई के रास्ते पे चलावै ना, वो आदमी भूंडा लाग्या करे। अर फिर एक बात और है बाबू, बताऊं, इतनी डांगर, अगले डांगर था मैं, ये मन्नै नौकरी मिल गई। हैं? नौकरी मिल गई मन्नै। अच्छा रे। हाँ। पहले नौकरी वाली बात कोनी बताई, या बात बताई सै। तो देखूं था मेरा बाबू के सोचै है, के नहीं सोचता मेरी बहू के बारे में। भाई, बहू के अपणे घर में तो लक्ष्मी आ रही है। हैं? मैं तो बाबू भगवान का शुक्रिया अदा करूँ, इसी घर में बहू दे दी, हर एक चीज में ना लाभ होया था अपणा। ना बाबू, कत्ती लक्ष्मी है, इस बात में कोई दो राय नहीं है कदी। नौकरी लागी, सारे घर के ठीक चालण लागे, सारे काम होण लागे, बिगड़े होड़े काम थे वे सुधरण लागे। और के होया करे बाबू? भाई, जो अपणा आलकस भरया था वो तो हो गया दूर। हाँ, काम की लगन होगी सारयां नै। आलकस के थोड़ा, कोई उठण का नाम लिया करदा? डांगर रुक के मर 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 जाया करदे। सुबेरे की तूड़ी सांझ नै पड़े है, सांझ की सुबेरे पड़े है। दूध तो वे चली जांदी, खामखा बांध राख्या था, काटो तो बस। भाई, ये पप्पू सै पड़ोसी, न्यू कह सै, अलार्म की कोई घड़ी दे रखी सै के, सारे टेम तो उठो सो और सारे काम करो सो। न्यू कह, म्हारै तो अलार्म का नाम का बहू आएगी, पहला बजा दी थाली, ये तो सारे अपने आप उठ जाएं। बता दे फिर बाबू, न्यू कह, म्हारै तो अलार्म का नाम का बहू आ रही है, क्या की जरूरत ना पड़ती। किसी बाबू बैठे ही मीटिंग हो रही सै, मन्नै भी बता दो। माँ तो किसी बाजी आण लाग री, क्या बात होगी? बाजी के आण लाग रही भाई, मंदिर में तै आऊं थी, पड़ोसी बतावैं सैं रोज दारू पीवै सै वो। के बात? टिंगर है बड़ना। कौन के? आड़ै तो सौ दाब होया करती माँ बाप की, इब यो खुला राना हो गया, ना तो कमाता और ऊपर तै पीवै सै दारू। खुला राना कोनी माँ। तो? घर का नाश हो जाएगा ना, तो संभालना पड़ेगा भाई। फिर अच्छा, क्यों संभालना पड़ेगा भाई? आप ही तो तरीके बहू के सीख गए, तो वा नहीं तरीके समझ सकती। न्यारी होंगी, न्यारी होंगी, न्यारी का लेके चकड़ा बैठ गई उसनै। कोई बात ना माँ, भाभी जब ना मानी, अरे भाई का तो बस जा कम तै कम। तो भाई थाम ही समझा दियो। अरे कड़ै वो दवाई दुवा के लिया करो, वो ऐसा लागे सै बाबू। तो दवाई से जाएंगी, एकदम कोन देण की होंदी वे न्यू। मैं तो जाऊंगी घर में, अर तो समझा आइए, जै मानै तो, मानै तो कोनी वो, उल्टी बुद्धि का सै। मान जाएगा, मान जाएगा माँ। क्यूकर मान जाएगा भाई? अरे मत बातां में जाए दिया, मैं दिया देना रही, मैं लाडू ल्याऊं सूं। यो छोरा हमें तो नौकरी लाग गया अपने, मैं दिया देखो थी देख। ये राम। कड़े बातां में लगा जिते मैं न्यू सवेरे सवेरे ना मैं भोले पे जल चढ़ाऊं थी, एकदम तो फूल टूट के और मेरे हाथ में आ गया। मैं कहा, भाई, ये तो अच्छा शुभ चीज है। कड़ै है माँ वो फूल? भाई, मन्नै तो मंदिर में टेक दिया। फिर ठीक है, माँ कदे उड़े छोड़े इसी। उड़े क्या तो छोड़ूं थी भाई। मैं दुकान पर जाऊं भाई, लाडू ले आऊं सारे पड़ोसियां। आज की तारीख में प्रेम ना सै इतना। बैठ जा माँ, न्यू बता कौन बतावै तेरे तै? भाई, बात तन्नै बेरा ए सै, तेरी चाची लीला की बहू बतावै थी। तन्ने भी देखा है? भाई, देखण नै तो वाए बात सै, पूत के पापा लणे दिख जाया करे, उसकी शिकल इसी हो रही सै, मन्नै तो पीट पीट देखी थी। बोल्या वो कोनी आगे तो फिर मेरा के जी करा था भाई बोलण में। इसा तो कोन था मामू, कभी हाथ भी ना लाया करता। भाई, भगवान वो कहा करे, चलावैगा जिस पर चालेगा भाई। नखरा तो उसका भी एक गाड़ी था, जड़ गया होगा, इब तो दिखे। एक बार बाबू ने और कह दिए, समझाया होगा। मैं ना कहंदी भाई। मैं जाऊँ तेरे मामा कै। बाबू की दाब पड़ेगी, मान जा। फसल तो आपे आ लेगी, जब माणस की लियाकत होगी तो। क्यों माफी मांगते आनी के हो भाई उसका, किमे ना हो, छोटा बाप की ना हो। वा कोनी आवे, इसी मानर तो शुरू में मान जा रे। मानण आळियां में तो कोनी वा। भाई अपणा घर सुथरी ढाळ चालण लाग रह्या है, आप इन्हें बहू की मान ली, तो आप उरे तै आगे पहुंच गए, भगवान ने तेरी भी सुण ली। सुथरी ढाळ भैंस सै, ताऊ लेणा देण लाग रही सै, इब दो पाडी आगे सी बेच देंगे ने फिर आप। ए माँ, मेरे तो भड़क होगी उस भाई की ओर। हाँ तो जा आइए भाई तै। मैं जाके आऊंगा, फेटूंगा। ठीक सै। बाहर चालो। लोकेश भाई, क्यों इतना अन्याय करण लाग रहा है? पागल हो रहा है के तू? रपिये, तेरा ना सोची तने अन्याय। तो उस टाइम पे मन्ने होश कोन था और दारू दारू में हो गया वो काम। यो घर मेरा सै, ठीक सै? इसके सारे कागज मेरे नाम सै, तेरे नाम किमे नहीं बोलता ही। कड़ै रवांगे, नू तो बता दे। मन्ने के बेरा भाई कित रहोगे, उस टाइम सोचता है बात, कित रहोगे। कोई ना, मैं हाथ जोड़ूं आपका आगे, थोड़ी सी और मोहलत दे दो, आपकी पाई पाई चुका देवांगे, घर तै ना बाहर काढो। हाथ जोड़ते तने 5 महीने हो लिए, इब कोनी टाइम मेरे धोरे, ठीक सै? बाहर चालो अपने। आगे ने हो ल्यो। इसा अन्याय तो कोई अपने दुश्मन का गैल भी कोनी करे, जिसा तू म्हारे गैल करण लाग रहा है। दुश्मन ए सूं मैं थारा, ठीक सै? साणी, समझा ना किमे। मैं क्या समझाऊं? घर कानी देख मत ना जाइयो दोबारा। इतनी दारू ना सब किमे नाश करवा दिया, रोड पर ल्याके खड़े कर दिए। कुलदीप है। हाँ भाई। के बात होगी? रोण क्यां तै लाग रहे हो तुम? किमे कोन देवर, बापू। हो गए। के बात होई? रोवै क्यों सै? बता तो दे बात। कौन था रे जो घर तै धक्के मारै था? यू किमे कोन बतावे। सब किमे इसने तो नाश करया है। मैं नाट्या करती, दारू ना पीवे, ना पीवे, लेकिन कर्जा ठाया गया अर दारू पिया गया। न्यू कर्जा आला था, अपना कर्जा मांगे था, रुपये ना दिए तो घर नाम करवा लिया अगले ने। तो जीजी, सारी गलती जेठ जी की भी कोनी। जब बड्डा की दाब ना हो ना, तो बालक बिगड़्या ए करे। माँ बाप की तो दाब रही कोनी। थारे भी तगाजा लाग रहा था न्यारे होण का। न्यारे होए पाछे कुछ कोनी रहता। आदमी की कदर जब भी होया करे, जब पूरे परिवार में मिलजुल कर रहे। तो सविता, मन्ने नू थोड़ी बेरा था कि ये दिन भी आ जाओगे, और मेरा तो नू था, अक तो सारी हाण अपनी चलाया करती, म्हारी तो कोई घर में सुणै ही कोन था, तो मैं के करती? तो जीजी, एक बात बताओ, मैं के गलत चलाया करती? ये देखो, सवेरे बखत तो उठ के उनने भी इतनी मेहनत करी, तो लाग गे ना नौकरी। कितने रुपये मांगे सै वो? बाबू, 4 लाख रुपये हैं यार, उस दिन नशा नशा में मेरे कन साइन करवा लेगा। सुन भाई, बाबू, उसके पैसे दे के आ सारे। पैसे दे देंगे उसके। और उसे हमारा घर उल्टा चाहिए सै। घर भी ले। हाँ, 420 में लिया सन उसने, धक्का में साइन करवाए सन, उदे हम देंगे रिपोर्ट ना तेरी। पैसे ले ले तेरे सारे और हमारा घर दे। बाबू, कोई बात नहीं, कर ले बात, तम रो ना, अपने घर ने ले चले गोरी ने। चल घर ने। अपने घर ने क्यों, अपन सबका घर है वो, इनका के घर कोनी। और रोण की जरूरत कोनी, इब सारे मिलजुल कर रहा करेंगे। और मैं तो नू सोचूं, अच्छा ये होया कि उसने थारे धक्के मारे, कम ते कम थारा अकल तो लागी, थमने परिवार की वैल्यू तो समझ में आई। भाई, बाबू, गलती होगी, मार तम माफ। इब आगे तै ये ओले सोले काम ना करिए, ना पिए, इब भी सुधर जा, टेम सै। कद्दे भी कोन पीऊं बाबू, हाथ भी कोन लगाऊं। चल, ठीक है, पछतावा ना करो। इसा परिवार कदे ना मिलेगा तने। घर भी लेवांगे अपना। आ जाओ भाभी। अरे वो तो चलो माँ ने हम भेज दिए, आगे एक बार जाके देख के आओ वे के कर रहे हैं।